ए संगी रे, मोला का होगे हे? टट्टी। अउ जी, अउ सब बने बने? अउ सगा सब बढ़िया? हाँ, बने बने। ते अंबानी ह शादी में नहीं गया? अरे यार, वो बस में जो रहे, मोर फ्लाइट मिस हो गए। अच्छा। तोरो कर तो नेवता रिहिस, ते काबर नहीं? हाँ यार, मोरो कर नेवता आ रिहिस हे, ओ अंबानी जी ह फोन घलोक लगा रिहिस, बड़ फोन करिस गा। आन सिन्हा जी, ते आथस त बने लगथे ऐसे करके। अच्छा। हाँ, हाँ। तो मैं जहूँच कहात रहे हूँ, मोर एरोप्लेन ला निकाले हूँ, साले पंचर हो गए गा। खुशी रहा। ते रहन देथस। आज के ताजा समाचार संगवारी हो, गौर से देखो, ये वही किली पॉल हरय जो हमर छत्तीसगढ़िया गाना में एक से एक रील बनाथे, जेला देखते हुए हमर छत्तीसगढ़ सरकार ये निर्णय ले हे कि एकर 1 रुपया वाला राशन कार्ड बना दिया जाए। लेकिन छत्तीसगढ़ सरकार के एक शर्त ये भी है कि एकर राशन कार्ड बनही उहाँ अउ चावल झोंकाय बर आय ल पड़ही इहाँ। मोर दोस्त ऊपर मोला अतना शरम लागथे, सारा अपन पापा के सपना पूरा करे के दिन म अपन सेटिंग के सपना पूरा करत हे। मरबे ही मत। बे, अतका जल्दबाजी में कहाँ जा सकते हैं रे? अरे कहीं नहीं बे, मोर दोस्त के बाबू है ना, न चलत है न बोलत है, ओही ल देखे बर जात हूँ यार मैं। ता ओला का होगे रे? मर गे किथे यार, ओला का बताऊं मैं। हेलो। कैसे टुरी तुँहर खाना बनथे त नहीं बने? बनथे ना। त खाए कर ना रे रेगड़ी। अच्छा, तुँहर क्रीम पाउडर हवय? हाँ। त लगाए कर ना रे रोगहा करिया।